सुमरण कला श्री परमा लक्ष्मी को से सुमरण कला। 10 वर्ण मोर जड़े पितुला लिपिला 10 जीपा खोड़ा करे पद्मे के लिखिला।
जाउछि देखिला चिल पछे पछे से ब्राह्मणी गोड़ाइला से चिल जाइड़ा एक बनस्ते बसिला व्रत न पाई ब्राह्मणी बिकड़े कांदिला चिल पक्षी बनस्ते अदृश्य हुई गला एथु अनंतरेन्द्र सुन हे बोइला मृगया विनोदे नळ वनस्थको गला ब्राह्मणीर दान राजा कर्णे जे सुनिले वनस्ते के कांदु अछि बोली न बोइले मोहर दुख को बाबू पारिब कि नल राजा बोइले जे कि दुख तोर मो आगे कहिले ताहा करिबई दूर एहा सुनी ब्राह्मणी जे बोलई उत्तर सत्य कर तुम्हे राजा करिबे छमूर ब्राह्मणीर वाक्य सुनी राजा सत्य कले जहा तुम्हे माग ताहा देबई बोइले ब्राह्मणी को घेनी निज राज्य चली गले ब्राह्मणी को सिंह द्वारे बसाए नृपति अंतपुर को गमन करिले तड़ती रानी को पाइड़ नळ राजा जी कहिले आम्भको एक मागुणी देबई बोइले एहा सुनी महारानी सख होई गले आम्भको किस मिलिब देबई बोइले
व्रत नेला कंचा क्षीर रे धोइला 10 गोटी मुंडा करी पानी छड़ाइला अपना हस्तरे ने व्रत को बांधिला पारण करी ब्राह्मणी आनंदी रहिला नारद को चाहिंद्र पुणी पूछा कले नल राजांकर किस होइला बोइले नारद बोइले सुण इंद्र मन दे नल राजांक विपत्ति तते देवा कही चारि जीवा
ମିଛ ସାଧନ ନଳ ରାଜାଙ୍କର ସୁପକାର ଥିଲି ମୋହି ଗୌରୀ ଗୌରୀ ବିଧି ରାନ୍ଧଣା ଚଢ଼ାଇ ଏହା ଶୁଣିଥିବ ରାଜା ହରସ ହୋଇଲେ ଆମ୍ଭ ସୁପକାର ହୋଇ ଥାଅ ବୋଇଲେ ଆଜ୍ଞା ପାଇ ନଳ ରାଜା ସନମତ କଲେ ରୋଷେଇ ଶାଳରେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ରାତ୍ର ପାହିଲାରୁ ରାଣୀ ନିଦ୍ରାରୁ ଉଠିଲେ ରାଜାଙ୍କୁ ନ ଦେଖି ରାଣୀ ଡାକ ଚାରିଦେଲେ ରାଜାଙ୍କୁ ନ ପାଇ ରାଣୀ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଗଲେ ଛିନ୍ନ ଛିନ୍ନ ହୋଇ ସେ ସ୍ଥାନରୁ ଚଳିଗଲେ ବାଟେ ବାଟ ସେ ପଚାରିଣ ଗଲା ଭୀମ ରାଜା ରାଜି ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ଭୀମସେନ ଅନ୍ତପୁରେ ଜାଇଣ ମିଳିଲା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମାୟାରୁ ନିଜ ମାତା ନ ଚିହ୍ନିଲା ଦମୟନ୍ତୀ କହନ୍ତି ଯେ ମହାଦେଇ ପାଶ ଭାତ ଲୁଗାତେ ରଖ ତୁମ୍ଭର ଉଆସ ନଳ ରାଜାଙ୍କର ଦାସୀ ହୋଇଥିଲି ମୋହି କର୍ମ ଭାଗ୍ୟରୁ ମୋହି ସେଠାରୁ ଆସଇ ଏହା ଶୁଣି ମହାଦେଇ ହରସ ହୋଇଲେ ଆମ୍ଭ ଅନ୍ତପୁରେ ଦାସୀ ହୋଇଥାଅ ଭଲେ ଏହା ଶୁଣି ଦମୟନ୍ତୀ ସନମତ କଲେ ନଳ ଦମୟନ୍ତୀ ଦୁହେଁ ସେଠାରେ ରହିଲେ ତୀର୍ଥ ଅନନ୍ତରେ ଶୁଣ ଇନ୍ଦ୍ର ମନ ଦେଇ ନଳ ରାଜାଙ୍କର ଶୁଭ ବାର୍ତ୍ତା ଦେବା କହି ଭାଦ୍ର ମାସ ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷ ଦଶମୀ ଗୁରୁବାର ଶ୍ରୀ ସୁଦଶା ବ୍ରତ ଗୋଟି ପଡ଼େ ସେ ଦିନର ପାଟ ଜ୍ୟୋତି ସଜାଇଲ ରାଜାଙ୍କୁ କହିଲା କାଲିଠୁ ସୁଦଶା ବ୍ରତ ପଡ଼ୁଛି ବୋଇଲା ଜ୍ୟୋତିଷଙ୍କୁ ଧନ ରତ୍ନ ଦେଇ ବିଦା କଲା ଦାସୀମାନଙ୍କୁ ଡାକିଣ ବୁଝାଇ କହିଲା ପ୍ରଭାତରୁ ଉଠି ଦାସୀମାନେ ଚଳିଗଲେ ଏକ ବର୍ଣ୍ଣ ଗାଈର ଯେ ଗୋବର ଆଣିଲେ
विनय होइले रत्न हांदोलरे दे विजय कराइले विनय होइला रानी दासी को कहिले कर्मस्थली शुभ बेले राजा रानी राज्य को गमिले पात्र मंत्री सर्वे संगे गोड़ाई गले शंख शब्दरे राजा कंपाई जेले शुभ अनुकूल धरी बाहर होइले दूर गला परे मंदिर भेटिले जय शंख वीर शब्द तुरी बजाइले जेउ मयूरटी रानी माला गिळिथिला राजा रानी को चिन्हिण उत्करीण देला अलंकार पाई रानी परस होइले सुरदेव मुक्त होई गले एठागरु पात्र मंत्री माने विदा कले तुम्हे माने जाओ भले आम्हे जीवु भले सेठागरु पात्र मंत्री विदाय होइले राजा रानी बहुत आशीष बांचिले हस्ती पृष्ठे बसी राजा रानी चली गले वनस्थ कंदरे नदी निकटे मिलिले शंख ध्वनि शब्दरे नदी कंपी गला शब्द शुणिल कुंभीर तड़ित आसिला संगे संगे सभा चंद्र उत्करी देला ए जन्मरु मते मुक्त करंतु बोइला पुत्र को पाइला रानी परस होइले शुभ देव राजा सापु मुक्त हो भले सभा
कहते इंद्र सहित